जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन बिहनिया के खबर मा। नागपुर म स्किन टू स्किन टच मामला म फैसला दे के चर्चा म आइस न्यायाधीश पुष्पा गनेडीवाला के इस्तीफा। ग्रामीण ला अगवा कर रेत दीस गला, दंतेवाड़ा म देर रात उठा के ले गे रहिस नक्सली, गांव के बाहर मिलिस शव, पुलिस मुखबिरी के आरोप। मोदी सरकार के कमाल, नवा बिजनेस शुरू करे के सुगमता के मामला म भारत दुनिया के टॉप 5 देश म होइस शामिल। देश भर म 100 दिन ले नहीं बदलिस पेट्रोल डीजल के दाम, कच्चा तेल के भाव म मामूली सुस्ती। छत्तीसगढ़ म देर ले आए वाले कर्मचारी के अब कटही वेतन, कार्रवाई बर कलेक्टर समेत आठ ल जारी होइस नोटिस। बरेली म आज बीजेपी दिखाही दम, पीएम मोदी अउ सीएम योगी के अलावा गृह मंत्री के रैली अउ सभा। जेनोवा तैयार करत हे देसी वैक्सीन, टॉप सरकारी विशेषज्ञ बोलिस ओमिक्रॉन वेरिएंट के खिलाफ घलो कारगर। कैराना म बिना नंबर प्लेट के कार म मिलिस ईवीएम, डीएम ह कहिस हे सुरक्षा प्रोटोकॉल के उल्लंघन। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडन ह यूएस के नागरिक ले तत्काल यूक्रेन छोड़े के करिस अपील। राजधानी भोपाल समेत पूरा मध्य प्रदेश म एक बेर फिर बढ़िस ठंड, कोल्ड डे जइसन हालात। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।